मान्य सदस्यहरू, राष्ट्रपतिको कार्यालयबाट पत्र प्राप्त भएको छ। सोको ब्यौरा म पढेर सुनाउँछु। सम्माननीय प्रधानमन्त्री श्री रामचन्द्र पौडेलले सम्माननीय प्रधानमन्त्री श्री बालेन्द्र शाहज्यूको नेतृत्वमा सम्वत 2082 साल चैत्र 13 गते गठित मौजूदा मन्त्री परिषदमा सम्माननीय प्रधानमन्त्री ज्यूको सिफारिसमा नेपालको संविधान बमोजिम देखाए अनुसार नियुक्ति, हेरफेर र कार्यविभाजन गरी मिति 2083/2/26 गते मन्त्री परिषद गठन गर्नुभएको बेहोरा अनुरोध गर्दछु। श्री बालेन्द्र शाह प्रधानमन्त्री रक्षा, डाक्टर स्वर्णिम वाग्ले मन्त्री अर्थ, श्री शिशिर खनाल मन्त्री परराष्ट्र, श्री विराज भक्तश्रेष्ठ मन्त्री ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई, श्री सुदन गुरुङ मन्त्री गृह, श्री सुनिल लम्साल मन्त्री पूर्वाधार विकास, श्री शोभिता गौतम मन्त्री कानुन न्याय तथा संसदीय मामिला, श्री महावीर पुन मन्त्री विज्ञान प्रविधि तथा नवप्रवर्तन, श्री सीता बादी मन्त्री महिला बालबालिका लैङ्गिक तथा यौनिक अल्पसंख्यक तथा सामाजिक सुरक्षा, श्री प्रतिभा रावल मन्त्री भूमि व्यवस्था सहकारी सङ्घीय मामिला तथा सामान्य प्रशासन, श्री निशा मेहता मन्त्री स्वास्थ्य तथा खाद्य स्वच्छता, श्री सस्मित पोखरेल मन्त्री शिक्षा तथा खेलकुद, श्री खडकराज पौडेल मन्त्री संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन, डाक्टर विक्रम तिमलसेना मन्त्री सूचना तथा सञ्चार, श्री गीता चौधरी मन्त्री कृषि वन तथा पर्यावरण, श्री गौरी कुमारी मन्त्री उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति, श्री रामजी यादव मन्त्री युवा श्रम तथा रोजगार, मिति 2083/2/26 महादेव पन्थ सचिव।